सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना लोकनाथा जगन्नाथ प्राणनाथ पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो, आवेशे लोटला पुढे लोटलापुढ़ कालरुद्राग देखता भई ब्रह्माण्डे मायलीनेनो आवळे दन्तपङ्कती नेत्राग्निलिला ज्वाला ताठिल्या बली पुच्छते मुरडिले माथा कुंडले बरी सुवर्णकटिकासोटी घण्टा किङ्किनीनागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका षडपातळु चपलाङ्गपाहता मोठे महाविद्युल्यते परी कोटि च कोटि उड्डा झेपावे उत्तरे कडे मन्द्राद्रि सारिखा द्रोणो क्रोधे उत्पाटिला आनिला आगुति नेला आला मनोगति मनासि टाकिले मागे सी तुलनानसे हनुपासोनि ब्रह्माण्डा वढा होत जात असे सी तुलना कोटे मेरुमान्दारधाकुटे ब्रह्मांडा भोवते वेढ़े करुषके तयासी तुलना सेकैची ब्रह्मांडी पहता नसे आ रक्तदेखिले ग्रासले सूर्यमंडला वर्ता वर्तावाढ़े भेदीले शून्यमंडला भूत प्रेत समादी नासते नासटती चिंता आनंदे भीमदर्शने हे धरा पंधरा श्लोके लाभलिशोभली निसंदेहो दृढदेहो निसन्देहो सङ्ख्याचन्द्रकलागुणे रामदासी अग्रगनु कपिकुलासिमण्डनु रामरूप अंतरात्मा दर्शने दोषना सती ओम श्री गणेशाय नमः भीमरूपे महारुद्रा वज्रहनुमानमारु